ई है के हमरे कर नागपुरी और नागपुरी में पढ़ब हम सचिवालय स्तर कर नागपुरी के। इकर में आज हमरे जानब 100 महत्वपूर्ण प्रश्न जे एग्जाम में आ सकेला। ई जे 100 प्रश्न है, इकर थोड़ा थोड़ा डिस्क्रिप्शन भी जानते जब, थोड़ा थोड़ा नहीं, कम से कम दो चार गो प्रश्न का, मतलब कि हर प्रश्न कर दो चार गो एक्स्ट्रा प्रश्न भी जानते जब, उकर बारे में जानकारी लेते जाब। ई जे वीडियो है, इकर पीडीएफ जे कोर्स ले है वो मन के ऊकर पीडीएफ मिल जाए, वो मने ओके पूरा देख सके ना। कोर्स कर जे लिंक है वो नीचे डिस्क्रिप्शन में देवल है, वहां जाके और कोर्स के देख सकेला। 100 क्वेश्चन एकदम बेहतरीन प्रश्न के साथ। पहला प्रश्न, रामचरित मानस कर नागपुरी में अनुवाद का लिखल है? रामचरित मानस कर नागपुरी में अनुवाद के कर रहे हैं? पहला ऑप्शन है प्रफुल्ल कुमार राय, दूसरा ऑप्शन है सहनी उपेंद्र पाल नहन। तो इकर सही जवाब है कि बाबू सहनी उपेंद्र पाल नहन। अब सबसे पहले जानू सहनी उपेंद्र पाल नहन कर जन्म कब हो रहे? तो 15 अक्टूबर 1930 के हो रहे। इनकर मृत्यु जे होलक वो 29 जुलाई के 2021 में होलक। कब होलक? 29 जुलाई 2021 के होलक। इनकर जे my रहे जनकनंदिनी, पिता का नाम रहे वीरेंद्र सिंह पाल। और इनके प्रथम ई जे रहे जे प्रफुल्ल सहनी उपेंद्र पाल नहन, वो प्रथम नागपुरी नाटक लिख रहे हैं और उ नाटक का नाम रहे नारद मोहलीला। याद रखब, अगला इंपॉर्टेंट क्वेश्चन ये है कि ई क्वेश्चन में जो क्वेश्चन ढुकल है ना, नारद मोहलीला प्रथम नागपुरी नाटक के लिख रहे हैं? सहनी उपेंद्र पाल नहन। एकदम 100%, पहले राउत के बताया दो, एकदम 100% चांस क्वेश्चन कर सचिवालय में आवे कर। अगला प्रश्न है राउर, यहाँ लिखल है का, कौन कवित्री पहले सोचे बुझे तब नवा काम करे ले कहेला? पहला ऑप्शन है कुमारी बासंती, दूसरा ऑप्शन है शकुंतला मिश्र। तो इकर सही जवाब है के कुमारी बासंती। और ई कौन कौन पाठ में ऐसा कहल जाए है? तो पाठ कर नाम है कि बाबू नावा सालक नावा गीत। अब थोड़ा कुमारी बासंती कर बारे में जानू। मार्च 1950 में इनकर जन्म होलक और आज तक की दुनिया में है, से इनकर मृत्यु का डेट राउरे खोजबो मत करब, है ने? इनकर जन्म कब हुए? मार्च 1950। याद रखब, योजना आयोग कर भी स्थापना कब हो रहे? मार्च 1950 में, है ने? आगे याद रखब, गीतों की छंद रचना में का कर रहे पीएचडी, जे कि एखन नगर पालिका में आलक। कब आलक? गीतों की छंद रचना। और गीतों की छंद रचना जो है वो कब छप रहे? 1993। कब छप रहे? 1993 की प्रश्न आगे जाके भी है। अगला याद रखब, जे नवा सालक नवा गीत है के, है ने, उ नवा सालक नवा गीत है के लिख रहे हैं? तो कुमारी बासंती। इनकर और एगो पाठ जे है, जे के हम सचिवालय ले पढ़त ही, वो पाठ कर नाम है कि क्रिसमस कर साँझ। अगर और के एग्जाम में पूछ देवी कि क्रिसमस कर साँझ कौन किताब से लेवल जा है, कौन किताब में आ है, तो और जवाब हो जाए काटी। का हो जाए? काटी। अगला जो प्रश्न आवत है स्क्रीन में ई लखे लिखल है, थोड़ा सा ध्यान दो अच्छा से और एकदम नोट डाउन करते करते जाब, चाहे कोर्स ले लो, वहाँ ओकरा के एकदम पीडीएफ मुफ्त में मिल जाए। हमार जो कोर्स है वो कोर्स में ऑलरेडी 30 गो सेट है, 100-100 क्वेश्चन का सेट है 30 गो, मतलब प्रैक्टिस सेट 100 गो डालल है, 6000 extra question chapter wise question डालल है, पूरा चैप्टर कर एकदम जड़ तड़ सब निकलाल है, तीनों ग्रामर पढ़ाल है। याद रखब। अगला प्रश्न, तीसरा प्रश्न आवत है, गिरधारी राम गंझू पीएचडी कहाँ से कर लें? गिरधारी राम गंझू नाम सुनो तो याद रखब, रांची विश्वविद्यालय, रांची कॉलेज। तो सही जवाब है कि रांची विश्वविद्यालय। इनकर जन्म कब हो रहे? तो इनकर जन्म हो रहे 5 दिसंबर 1949 के, मृत्यु होलक 15 अप्रैल 2021 में। कोरोना बेरा इनकर डेथ हो रहे। केकर? गिरधारी राम गंझू कर। इनकर जे my रहे, my हर कर नाम रहे लालमणि देवी और पिता कर नाम रहे इंद्रनाथ गंझू। इनकर जन्म हो रहे बेलवादा खूटी में, हने? इनकर एगो जो बुक है कोर का है के कोर भैर पजरा, का रहे? कोर भैर पजरा, उ नागपुरी पद्य संग्रह के। एगो इनकर और बुक है तरीगन, वो है के नागपुरी गद्य संग्रह। याद रखब, के नोट डाउन कर लब, इहो इंपॉर्टेंट प्रश्न है। नागपुर कोर भैर पजरा और का तरीगन, जे कोर भैर पजरा है वो पद्य संग्रह और तरीगन जे है वो गद्य संग्रह। अगला जो प्रश्न आवत है वो ई प्रकार से लिखल आहे, ध्यान दो, है ने? खुखड़ी रुगड़ा कैसन पुस्तक है के? पहला ऑप्शन नागपुरी पद्य संग्रह, दूसरा नागपुरी गद्य संग्रह, तीसरा है नागपुरी प्रतिनिधि कहानी, प्रतिनिधि नागपुरी कहानी संग्रह। तो सही जवाब हो जाए कौन? लास्ट वाला, प्रतिनिधि नागपुरी कहानी संग्रह। एखन इनकर एगो और बुक है जो बहुत इंपॉर्टेंट है, अखरा निंदाय गेलक। बहुत सुंदर नाम है, सेले राउत के हम बताती। इके ध्यान में राखब कि अखरा निंदाय गेलक केकर रचना है के। अगर राउत के पूछ देवल जाए तो राउत जरूर बताब कि अखरा निंदाय गेलक जे है उ केकर रचना है के? तो गिरधारी राम गंजू कर है के। एकांकी संग्रह में जे अखरा निंदाय गेलक है ने, वो एकांकी संग्रह में है। और ई अखरा निंदाय गेलक, उकर बाद उकर और एगो बुक है इनकर पझरा। का नाम है कि ओकर? पजरा। इनकरे रचना है के किनकर? गिरधारी राम गंझू कर। अगला जो प्रश्न आवत है, छगरी मन का लिखल है? छगरी मन का लिखल है? ध्यान दो, एकदम हल्के में मत लो। छगरी मन कौन लिंग है के? पहला ऑप्शन पुल्लिंग, दूसरा ऑप्शन स्त्रीलिंग। तो ध्यान दो, छगरी मन जो है वो स्त्रीलिंग है के। स्त्रीलिंग मतलब जे नारी जाति कर बोध करवाएला, ओके हम स्त्रीलिंग कहिला। अगर इकर राउर के पुल्लिंग ढूंढे का है तो छगरी कर जे होवेला नहीं, अगर पुल्लिंग राउरे ढूंढब तो का हो जाए? बकरा मन। और बकरा के नागपुरी में बकरा नहीं कहल जाला बाबू। जैसे नगर पालिका में तो का पता के क्वेश्चन बना रहे, बकरा के नागपुरी में बोदा कहल जाला। का कहल जाला? बोदा। अब नागपुरी में लिंग के लिंग जे है वो कहाँ प्रयोग होवेला, उकर बारे में सुनू। लिंग कर प्रयोग प्राणीवाचक और संज्ञा विशेषणों में होवेला। फिर से सुनो ध्यान से, लिंग कर प्रयोग प्राणीवाचक और संज्ञा विशेषण में होवेला। ई बात के एकदम कंठस्थ लगाए के रखब। अगला प्रश्न जे है और स्क्रीन में वो लिखल है, कुछ आदमी गांव जाए लागल हैं में कौन विशेषण है? कुछ आदमी गांव जाए लागल हैं में कौन विशेषण है? पहला निश्चित परिमाणवाचक, दूसरा अनिश्चित परिमाणवाचक, तीसरा निश्चित संख्यावाचक, चौथा अनिश्चित संख्यावाचक। तो बाबू, इकर सही जवाब जो है चौथा नंबर, अनिश्चित संख्यावाचक। सबसे पहले समझू, विशेषण कर कै गो भेद होवेला? तो विशेषण कर चार गो भेद होवेला। पहला सर्वनामिक, दूसरा संख्यावाचक, तीसरा गुणवाचक, चौथा परिमाणवाचक। और ये अनिश्चित संख्यावाचक जे रख लिखली नहीं, उस संख्यावाचक कर अंतर्गत आवेला, दूसरा नंबर कर भेद कर अंतर्गत आवेला। संख्यावाचक कर दू गो भेद होवेला, एगो निश्चित संख्यावाचक और एगो अनिश्चित संख्यावाचक। एकदम आराम से इजी वे में पढ़ते पढ़ते चलू, हड़बड़ाए कर कोई जरूरत नखे। हुआ का लखे गावल जाए में कौन वाच्य है? हुआ का लखे गावल जाए में कौन वाच्य है? पहला ऑप्शन लिखल है कर्मवाच्य, दूसरा ऑप्शन लिखल है भाववाच्य और तीसरा ऑप्शन लिखल है कर्तृवाच्य। तो एकर सही जवाब हो जाए का बाबू? और भाववाच्य। का हो जाए? भाववाच्य। थोड़ा वाच्य कर बारे में थोड़ा सा जान लो। का लिखेला किताब में जब जाब तो हुआ कहे ना कि क्रिया के उस रूप को कहते हैं जिससे जाना जाता है कि विधान कर्ता, कर्म व भाव में से किसके विषय में किया गया है। कहे कर मतलब है, क्रिया के उस रूप को कहते, वाच्य क्रिया कर उस रूप के कहल जाला, उ रूप के कहल जाला जेकर से पता चला कि विधान कर्ता, कर्म और भाव में से केकर विषय में करल जाहे। और इकर भेद जे है ई तीनों है। अगर वाच्य कर के भेद पूछल जाए तो तीनों है। पहला होवेला कर्म, दूसरा होवेला भाव और तीसरा होवेला कर्तृ। और आगे बढ़ब आठवां नंबर क्वेश्चन में। क्वेश्चन देवल है का, ध्यान से देखब। अर्थ कर दृष्टि से वाक्य कर कै ठो भेद होवेला? अर्थ कर दृष्टि से वाक्य कर कै ठो भेद होवेला? पहला ऑप्शन है तीन, दूसरा चार, तीसरा पांच और चौथा आठ। तो याद रखब, कै ठो भेद होवेला? आठ गो भेद। कै गो भेद होवेला? आठ गो भेद। अगर इके रावरे जाने के चाहते कि कौन कौन भेद होवेला आठो, तो याद करवाते सुनब। विधिवाचक, निषेधवाचक, आज्ञावाचक, प्रश्नवाचक, विस्मयवाचक, संदेहवाचक, इच्छावाचक, संकेतवाचक। फिर से सुनब, विधि, निषेध, आज्ञा, प्रश्न, विस्मय, संदेह, इच्छा, संकेत। इतना के कर लो तो ई आ जाए, ठीक है। अगर वाक्य कर भेद पूछल जाए तब तो के तीन गो आवेला, सरल, मिश्र और संयुक्त। दोनों में हेर फेर होवेला, थोड़ा सा गड़बड़ा मत। हाँ, अगला प्रश्न है, लावनी किस गीत के अंतर्गत आवेला? लावनी जी है नहीं, लावनी महाराष्ट्र में डांस होवेला। इकर ऊपरे वो पिक्चर देखो, बालाजी का नाम रहे, बाजीराव मस्तानी, उकर में लावनी नृत्य है, वो डांस करे ना, प्रियंका चोपड़ा करेला। लावनी किस गीत के अंतर्गत आता है? पहला है तिथि परक, दूसरा है विविध, तीसरा है संस्कार और चौथा है अन्य। तो इकर सही जवाब हो जाए का? विविध कर अंतर्गत आवेला। कौन? लावनी। इकर अलावा भी बहुत सारा आवेला जे एग्जाम कर लिए, एग्जाम कर रूप से बहुत इंपॉर्टेंट है। रसिया, ख्याल, छुंदरा, सोरठ, सवैया, भजन, कवित्व, जाता चक्की, सब इकरे अंतर्गत आवेला। अभी कहाँ से हम निकला ही तो के थोड़ा सा दिक्कत हो सकेला, सेल हमरा के पेज नंबर बताती। नागपुरी लोक साहित्य, भुवनेश्वर अनुज कर पियर वाला किताब में जाब और पेज नंबर 117 में जाब, बहुत इंपॉर्टेंट देवल है, पेज नंबर 117। अगला जो प्रश्न है, का लिखल है, बच्चों के लोकगीत कितने भागों में विभक्त है? पहला ऑप्शन दो, दूसरा ऑप्शन पाँच और तीसरा ऑप्शन तीन। तो याद रखब, इनकर जे लोकगीत, बच्चों के लोकगीत कितने भाग में विभक्त है? तो दू गो भाग में विभक्त है। पहला वाला भाग के कहे ना टेसू और दूसरा वाला के चट्टा। अब भैया, इकर से एगो क्वेश्चन एखन नगर पालिका में आ रहे, थोड़ा सा ध्यान रखे। लेकिन हुआ ध्यान रखे नहीं, उकर में पूछल रहे कि कई वर्ग में बांटल जा रहे, यह क्वेश्चन है के, ठीक है। तो ध्यान दो। ई जे बच्चों के लोकगीत है ना, ई केकर द्वारा विभक्त करल जाए? तो डॉक्टर सत्येंद्र द्वारा। केकर द्वारा? डॉक्टर सत्येंद्र द्वारा ई के विभक्त करल जाए है। और उ दू गो वर्ग बनाए रहे, एगो पुरुष वर्ग और एगो महिला वर्ग, स्त्री वर्ग, जेकर में ये पुरुष वर्ग में ई चीज लिखल है। पुरुष वर्ग कर अंतर्गत आवेला कौन? बच्चों के लोकगीत। पुरुष वर्ग में जब दे जाब नहीं पुरुष वर्ग में, तो हुआ चार गो वर्ग देवल है। स्त्री वर्ग में जब हुआ जाब नहीं, तो तीन गो वर्ग देवल है। और ई वर्गीकरण उ कहाँ से ले है? तो लोक साहित्य विज्ञान कर ब्रज लोकगीत कर वर्गीकरण से ले है। अगर नागपुरी में राउरे भेद जब बताती, अगर जे डॉक्टर सत्येंद्र के बारे में राउरे बात करती, तो याद रखब वो कहाँ से ले है? नागपुरी कहती लोक साहित्य विज्ञान कर ब्रज लोकगीत कर वर्गीकरण से के लेवल जाहे। टेंशन नहीं लेवे के, जब मैंने कोर्स ले हैं उमन का कोर्स में सारा पीडीएफ मिलत है उनके। अगला है का हड़बड़ा है नखे, मेड़की भूत को शांत करने के लिए कौन सी पूजा की जाती है? तो कौन सा पूजा होवेला? धरती पूजा, बहुरा पूजा, कदलेटा पूजा। तो याद राखब, कदलेटा पूजा होवेला। पेज नंबर 135 में जा, भुवनेश्वर अनुज कर बुक में देवल है। उकर में का लिखल जाए और चाहे हमरा के बताए भी और लिखवाए भी, नोट डाउन करवाई का। भादो माह में कर्मा से पहले ही के करेना, अखरा में साल भेलवा और केंद्र कर डायर के लाइन के पूजा करेना। अब भैया, कदलेटा पूजा का लेवेला? तो देखो, बरसात आ जाला, बरसात आवेला नहीं, तो तरह तरह कर बीमारी फैले लागेला। तो बेरा तो डॉक्टर मने नहीं रहे नहीं समाज में, तो पूजे पाठ से आदमी भूत के, मतलब भूत के नहीं, जे संक्रामक रोग है के ओके भूत कहल जाते, ओके शांत करल जात रहे। तो संक्रामक रोग कर खिलाफ ई पूजा होवत रहे, ध्यान रखब। हाँ, अगला जो प्रश्न है वो का लिखल है, ध्यान देव। अरे हो केकरा सिर जल दियावा रे दियावा, केकरा सिर जल बाती रे, किस पर्व का गीत है? तो भैया, एक पर्व कौन? दिया बारती, तो का चीज होगी? दी से दिया बारना, दी से दिवाली है नहीं। और गीत कहाँ है? तो पेज नंबर 140 में भुवनेश्वर अनुज कर किताब में है, वहाँ जाके देख सकीला। अब दिवाली कब मनाए ना भैया? तो कार्तिक अमावस्या के दिवाली कर त्यौहार मनावल जाएला। अगला जो प्रश्न लिखल है, लोकगीत स्वतः जन्मा है किसके अनुसार? देवेंद्र सत्यार्थी के अनुसार, वासुदेव अग्रवाल के अनुसार, तीसरा नंबर में इनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका के अनुसार। तो जे हमर से पहले भी जैसे हम लेवत रहे लाइव क्लास, उकरो में बतात रही, तो बहुत बारी क्वेश्चन हम पूछ रहे और कह रहे कि ये जो क्वेश्चन है और एकदम सचिवालय में आवी आवी आवी, एकदम ध्यान रखब। इनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका। हम तो चाहब कि हम जे क्वेश्चन कहती आ जाए और हमर से जितना बच्चा पढ़त है नागपुरी, सब कोई पास हो जाए, दिली ख्वाहिश है हमर। और दूसरा बात के ध्यान देव, थोड़ा सा मेहनत जरूर करब। मेहनत का करब? नोट डाउन करे कर कोशिश जरूर करब। का लिखत है? लोकगीत स्वतः जन्मा है, कहाँ लिखल है? एनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका। जब इनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका में ई चीज लिखल है, तो और एगो चीज लिखल है। का लिखल है से बताती रह के। लोकगीत ना तो नया होता है ना पुराना। कहाँ से लिखल है? एनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका। एगो और चीज लिखल है, लोकगीत वृक्ष के समान है। लोकगीत जो है वृक्ष के समान है, वो भी कहाँ लिखल है? इनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका में। अगला जे प्रश्न आवत है और स्क्रीन में, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। नागपुरी लोकगीत में किसकी समानता दिखाई पड़ती है? विचारों की, परिस्थितियों की, मानवीय भावों की, सभी की। तो that is answer सभी, सभी, सभी। याद रखब, कैसे विचार होवेला नहीं, नागपुरी लोकगीत में विचार होला। हम तोर से बियाह करब, ई का होलक? विचार होलक। परिस्थिति मतलब कभी बड़ी गरीबी के देखाल जाए, कभी जतरा के देखाल जाए, कभी अमीरी के देखाल जाए। मानवीय भाव, मानवीय भाव मतलब प्रेम कर भाव, ठीक है। ये तीनों चीज के दर्शाल है हुआ। आगे है, अंगनई गीत किस क्षेत्र की then है? अंगनई जे गीत है वो कौन क्षेत्र कर then है के? उड़ीसा, छत्तीसगढ़, बंगाल, झारखंड। ई के टाइप कर क्या हो? तो 1 सेकंड का टाइम दो, जल्दी से टाइप करो, टाइप करो, तब हम जानब कि राउरे पढ़त एकदम मन लगा। जल्दी से टाइप करो तो और आप राउर क्षमता है यह जगह पकड़ाए जाए। तो भैया, इकर जवाब है, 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 इकर जवाब है का? छत्तीसगढ़। याद रखब, अगर नहीं बनलक तो तैयारी ठीक से करूँ। अंगनई गीत किस क्षेत्र की then है? तो याद रखब, छत्तीसगढ़ का। या फिर अगर ऑप्शन में छत्तीसगढ़ नहीं रहलक और उकर में पूछ दे पूर्वी क्षेत्र, पश्चिमी क्षेत्र, उत्तरी क्षेत्र, दक्षिणी क्षेत्र, तो याद रखब, पश्चिमी क्षेत्र कर। कौन क्षेत्र कर देने के? पश्चिमी क्षेत्र कर देने के। और ई जे अंगनई गीत है, इकर प्रारंभ होएला कैसे? हाई पिच कर साथ। कैसे होएला? हाई पिच कर साथ, पूरा ऊंचा स्वर में प्रारंभ होएला। कब गावे ना इके? तो गर्मी में और बरसात में के गावल जाला अंगनई के। और इके के गा सके ना? तो याद रखब, स्त्री और पुरुष दोनों मिल के गावे, ठीक है। स्त्री और पुरुष दोनों भेटाए ना, ओकर बाद जोड़ाए ना, ओकर देह कचकच शुरू हो जाला। अगला प्रश्न है 16 नंबर, 16 नंबर, 16 नंबर। विवाह के अवसर पर कौन सा नृत्य होता है? तो सबको जानीला, झूमर, अंगनई, लसुआ, डमकच। आंसर हो जाए का? डमकच, कचकच। याद रखब। डमकच जे है नहीं, ओकर बारे में कहा कहल जाला? स्त्रियों का सरस और सुंदर राग जे है, उ के है के? तो उ राग है के कौन? डमकच। याद राखब, डमकच वर्षा कर बाद, मतलब वर्षा कर बाद आश्विन से शुरू होएला और आषाढ़ तक चलेला, रथ पूजा तक चलेला, घुरती रथ, मतलब आषाढ़ एकादशी तक चलेला, आश्विन में शुरू होएला। एकर कई गो भेद है? तो दू गो भेद है। एगो है एकहरिया और दूसरा का है? दोहरी। का है? एकहरिया और दोहरी। ध्यान दो, अब अगला प्रश्न रहा और स्क्रीन में इस प्रकार है। स्क्रीन में है बाबू, स्क्रीन कही देली एखन। हाँ, ध्यान दो, स्क्रीने रही, स्क्रीन नहीं रही। स्क्रीन गर्मी में खाए ना, एखन है ठंडा। भोटांग डहर में कौन महीना कर वर्णन है? तो भोटांग डहर कहनी पढ़ हो बाबू, कांटी में है। पंचम साहू लिख रहे हैं, मंगरू और हुसरी कर कहनी तीन गो छुआ देव महीनो ओदार जे बहुत बदमाश रहे राउर के बताए है। इकर में का? भोटांग डहर में कौन महीना कर वर्णन है? तो याद रख, माघ कर। कौन महीना कर वर्णन है? माघ कर वर्णन है। अब राउर के वो क्वेश्चन देवती, राउर के कमेंट एरिया में भर के आवे है कि जे मंगरू रहे ने, के रहे? मंगरू। उकर बाप कर का नाम है और उकर बाप कर का नाम रहे? मतलब बाप और आजा दोनों कर नाम के राउरे फिट करके आओ, तब नहीं यहाँ जानब कि के पढ़ती और कहाँ से पढ़ती। ठीक है, ये जरूर राउरे लिखब टाइप करके में। हाथ कापे के नहीं चाहिए, हाथ के आगे बढ़ाओ। और दूसरा बात, जहाँ होलक हमर 5000 व्यूज, काले कि हमर व्यूज 200 रहेला भैया, अगर जहाँ होलक 5000 व्यू, अगला दिन 100 क्वेश्चन कर वीडियो फिर मिल जाई। बहुत सारा हम 100 क्वेश्चन कर वीडियो बना के से ले। शेयर जरूर करते जाब, शेयर करब, लाइक करब, सब्सक्राइब करब। ध्यान देब, शेयर करते जाब। जहाँ होलक 5000 व्यूज, 5K लिखल दिखलक और अगला वीडियो राउर हाथ में अगला दिन। ऐसन ऐसन वीडियो हम 2-3 हजार बनाए के रख ले। बता दो, हमर सब स्टूडेंट मन पढ़े ना, वही मन कर कॉपी है के ई। अगला, थाना में चोर मन संगे केकर नाव देवमैन ओहदार लिखवाए रहे? अगर उनके पास करे के, अच्छा से पढ़े के, ऐसने पढ़े के, मजा लेवे के, तो आए जाओ। थाना में चोर मन संगे केकर नाव देवमैन ओहदार लिखवाए रहे? तो कर्मचारी कर लिखवा रहे, टेटुगु कर लिखवालक, लैटू कर लिखवालक, मांगरू कर लिखवालक। तो याद रख, मांगरू कर लिखवालक। आ मंगरू कर जनी कर का नाम रहे? हुसरी। काय गो छुआ? तीन गो। कौन रहे जमींदार बहुत बदमाश? तो देवमैन ओहदार। और लड़की इकरे कहानी में का पूछली? बाप कर नाम बताओ और अजा कर नाम बताओ। अगला है, बिंदुलिया रानी कौन किताब में है? बिंदुलिया रानी कौन किताब में है? रुगड़ा खुखड़ी में है, रुगड़ा खुखड़ी में है, पझरा में है, अंगना में है, बनकेवरा में। तो याद रख, बिंदुलिया रानी कौन में है? अंगना में है। इकर में का कहनी है, थोड़ा सा याद करवाते। आग मांगे जाएला तो आग नहीं देवे ना, काले के हम गांव घर में रिवाज है, रात के नमक, रात के चूना, रात के दूध और रात के आग नहीं देवे ना। जितना चरका चीज होएला, रात के कभी भी नहीं देवे के चाहिए, नियम है हम गाँव घर का। तो आग मांगे जा रहे तो रानी नहीं देलक और जब नहीं देलक तो के डा होलक और डा होलक तो अपन सांप के निकलक। सांप के कहलक, जा, रानी के 12 पहर कर नहीं देबे और राजा के केचोस कर देबे। केचोस मतलब मार देबे। ओहे कहने है के का? बिंदुलिया रानी। अगला जो प्रश्न आवत है, वो का है के बाबू? ध्यान दो, अब का लिखल है? क्रिसमस कर सांझ में सब कर घरे का बनल रहे? तो क्रिसमस जब होएला, हम इनकर जब ईसा मसीह धरती में आवे ना, यह 25 तारीख के आवे, 25 दिसंबर के आवे और एग्जाम कर पाछे आवे, 10 दिन कर बाद आवत है ईसा मसीह। उके स्पेनिश में अल्नीनो कहल जाला। अल्नीनो एगो चक्रवात भी है के ध्यान रखब। हिने आवती हुने तो जीएस सेक्शन हो जाला हमर। क्रिसमस कर साँझ में सब कर घरे का बनल रहे? तो चरनी बनल रहे, पुआ बनल रहे, पीठा बनल रहे, धुसका बनल रहे, सब बनल रहे। तो याद रखब, का बनल रहे सब कर घरे? चरनी। मरियम कर कोरा में का तारा टिम टिम चमकेला और कहाँ झुलाए ना उनके? चरनी में, जे केकर से बनल रहेला? पुआल से। अच्छा, एगो बात ध्यान रखब, क्रिसमस कर साँझ जे है, वो कौन बुक से लेवल जाए? तो बुक कर नाम है के कांटी। का नाम है के? कांटी। और के लिखे क्रिसमस का सांझ? तो उनकर नाम है कुमारी बसंती। कांटी, कुमारी बसंती। इकर में जे क्रिसमस का सांझ में जो बड़का भाई जे रहेला नहीं, उकर का नाम रहेला? पीटर। का नाम रहेला? पीटर। और उकर से छोटके रहेला रोजी, जे उनकर बहिन है, और सबसे छोटके रहेला नीरल मिस्त्री। अब देखब, पीटर जे रहेलो का काम करेला? दर्जी कर। उ दर्जी कर कय गो छुआ रहेला? तीन गो, संगीता, नमिता, रंजन। रंजन का बजाएला? तो गिटार। उकर बाद थोड़ा चरब, नीरल बटे। नीरल कर बेटा कर का नाम रहेला? मुन्ना। का नाम रहेला? मुन्ना। और नीरल काम काम करेला? तो बिजली मिस्त्री कर काम करेला। अगला प्रश्न है, का लिखल है? मनसा सुखू कर धांगर का बोहल रहे? मनसा सुखू कर धांगर का बोहल रहे? अब सोचत हो कौन कहानी से, कौन कहानी से। जल्दी से टाइप करते रहो कि कौन कहानी, तब तक हम बता देते ऑप्शन। लुगा भार, दूसरा नचुआ, तीसरा दौरा, चौथा कोई नहीं। तो एकर सही जवाब हो जाए बाबू लुगा भारा। और सोचत हो अभी कहाँ से लेवल है, लेकिन बहुत इंपॉर्टेंट कहानी, जेकर से क्वेश्चन नहीं, दू क्वेश्चन आए रहे अबरी नगर पालिका में। उकर नाम है के एक चकता रौद। पाठ कर भी नाम एक चकता रौद, किताब कर भी नाम एक चकता रौद। और लिखे वाला व्यक्ति जे हैं, उनकर नाम है के पी.के. रॉय, प्रफुल्ल कुमार रॉय उनकर नाम है के। ई जे कहानी है, केकर बीच कर है? तो रंथू सिंह और उनकर दूसर बोहरिया केसर कर बीच है। इनकर में जे बेटा कर नाम रहेला, उ रहेला भोला। इकर में एगो भाटू रहे ना, जो ई पूरा कांड के अंजाम देवे ना, शादी कर देवे ना, बेमेल शादी। और उकर बाद एक दूसरे से टेंशन होते रहेला और ऑप्शन बनेला बेमेल विवाह कर। और उकर में अबरी जो ऑप्शन दे रहे खतरनाक, तीनों ऑप्शन उकर सचिवालय कहती, इकर में नगर पालिका में सही रहे। अगला, कौन रंग कर माला रंथू सिंह कर मन में छिंदैर गेलक? पियर मुंगा, नारंगी मुंगा, लाल मुंगा। तो याद रखब, लाल मुंगा कर माला उनकर मन में का होवेला? छिंदैर जाएला। ई का चीज कर कहनी है के? एक चकता रौद। किताब कर नाम का? एक चकता रौद। लिखे वाला क्या? प्रफुल्ल कुमार राय। ई कर में जे का चीज कर वर्णन है? तो असंतुष्ट यौन संबंध कर भी है, बेमेल विवाह कर भी है, एक दूसरे से किच किच नहीं, एक दूसरे से थोड़ा थोड़ा दूरी कर भी है। और ई याद राखब, इनकर जगह घोड़ा रहे कि घोड़ी? जल्दी से बताओ तो कमेंट एरिया में, घोड़ा की घोड़ी, घोड़ा की घोड़ी, घोड़ा की घोड़ी, जल्दी से टाइप करो। घोड़ा रहे कि घोड़ी रहे करेला? तो याद रखब, घोड़ी रहे। का रहे? घोड़ी। और उके कौन गज कर नीचे बांध रहे हैं जब जब बाजार जा रहे हैं? तो फुटकल गज कर हेठे उके बांध रहे। फुटकल सा खाई कि नहीं? कैले खाए रही एकदम, ओकर बिलैती कर झोर लगा के और गोड़ा भात के खाए रही। कैले साँझ के काची खाए रही? हमिन खाए रही फुटकल साग। ओकर से एक दिन पहले का खाए रही? चाकोड़ साग। एखन पूरा कार्तिक तक यह सब चली, सागे साग, सागे साग। जेकर घर में नहीं बनत है साग, हमर घर आवा से के खियाब हम साग। अगला प्रश्न है का, बाईसाइकिल मधिम हो जात रहे, ई बात के जाने नी पारत रहे? पहला ऑप्शन बुढ़िया, दूसरा ऑप्शन रंथू, तीसरा ऑप्शन अमृत, चौथा ऑप्शन सिपाही। तो that is answer अमृत। के रहे? अमृत। अब सोचा तो अब कौन कहानी से लेवल है? तो कहानी कर नाम है के मांदी। का नाम है के? मांदी। और कौन बुक है के? तो मांदी बुक कहाँ से लेवल है? रुगड़ा खुकड़ी से। इकर लेखक के है का मांदी कर? उमेश नंद तिवारी। मांदी में पति कर का नाम रहे? तो याद रखब, एक चकता रोद में हीरो कर का नाम रहे? रंथू। तो एकरो में नाम रहे का? रंथू। का नाम रहे? रंथू। 24 नंबर क्वेश्चन हम पहुंच गेली। देखो देखो देखो, एक तुरते आ गेली। आंबा कर रुख में कौन बैठल रहे? आंबा कर रुख में के बैठल रहे? पहला ऑप्शन का है बाबू? सिपाही। दूसरा का है? बुढ़िया। और तीसरा का है? रंथू। तो याद रखब, आंबा कर रुख में के बैठल रहे? तो के बैठल रहेला? बुढ़िया। और बुढ़िया कर का नाम रहेला? मांदी। का नाम रहेला? मांदी। अगला जे प्रश्न आवत है और स्क्रीन में जे ई प्रकार से है भाइयों बहनों, हनी थोड़ा सा अगर कट टूट भी हो तो मैनेज करके चले खाए। मांदी चिकन माटी से दीवार में का बनात रहे? फूल बनात रहे, चरई बनात रहे, ढेपचा बनात रहे, शोभे बनात रहे। तो भैया, सब बनात रहे मांदी। और चरई में कौन चरई कर वर्णन नहीं आ? घाटो चरई कर। और घाटो चरई नहीं जानी तो गांव घर में पूछू, घाटो चरई कैसन होएला? जैसे में मैना होएला, चेरे बेरे करेला, कौआ आ करेला, हने कुकुर भू भू करेला। एगो चरई हम हिया रहेला से हेटे टेव करेला। तो राउर के बताए है कि घाटो चरई, कौन चरई का वर्णन है? घाटो चरई कैसन आवाज करेला? रवरे लिखू, तब हम जानब कि रवरे नागपुरी अच्छा से पढ़ी। और अबरी कर पूरा एम रही, हने अगर सही क्वेश्चन आ जाए, 100 में 100 एकदम सही नीट एंड क्लीन नागपुरी से क्वेश्चन रहे, मतलब का कहने को सिलेबस से, तो पूरा 99 से 99 उठा लेना। 99 से 100 ठेकाना है कोई भी हालत में, हने। अगला प्रश्न है का, छोटकी बेटी गीत गाते गाते का कहलक? छोटकी बेटी जे रहे ने, आ कहानी के याद करो, छोटकी रानी कर, जेकर में सात गो बेटी रहे ना, अंगना कर किताब, अंगना किताब में छोटकी रानी, सात गो बेटी, ओकर में नहीं कहला, कैसे कैसे सुतब आयो, कैसे कैसे बैठब आयो, कैसे कैसे उठब आयो, कैसे कैसे का फलना चिल्ला ढेकना सब। तो याद राखब, उ तो हो जाला बेहोश, सांप चाबेला बेहोश हो जाला, डसेला तो। और का कहला? कैसे कैसे उठब आयो, ना कि सुतब आयो। सुतब तो पहले से रहेला। अगला जो प्रश्न आवत है, वो है कि बिंझिया से, बिंझिया रतिया कर का रहे? बिंझिया जे रहे, रतिया कर का रहे? भौजी रहे, दीदी रहे, गोमकाइन रहे, सहिया रहे। तो सही आंसर का हुई? एक बार टिक मारू तो 2 सेकंड हमहू रेस्ट लेके सांस खींच ले भी तनिकुन भीतरे। हाँ, खींच ले ली। तो कर आंसर का हो जाए? गोमकाइन। का हो जाए? गोमकाइन। याद रख, बिंझिया कर जे बाप रहे, ओकर नाम सोहराई। बिंझिया कर जे भाई रहे, एगो दू मुँह बोलता भाई रहे, मुँह बोलता नहीं, दूर कर भाई रहे, ओकर नाम रहे मोरहा, हाँ ने। और बिंझिया कौन गांव कर रहे? कठर टोली कर। और जे हीरो रहे रतिया, उकर बाप कर का नाम रहे? पंडरा। और मैंने कै भाई रहे? चार भाई। और सेले चार भाई और खेत बाड़ी कम, सेले बिंझिया के घर में वो घर दामदा भेज दिलक, घर धिंजुआ भेज रहे ओके। ठीक है। अगला जो प्रश्न आवत है स्क्रीन में ई प्रकार से है, शिवा कर बाप कहाँ गिर रहे? पोखरा में, इंदरा में, चापाकल में, तो डोभा में। तो चापाकल में क्या गिरेला? हीरोइन जी गिरेला, हीरो में थोड़े गिरेला। शिवा कर बाप कहाँ गिर रहे? तो कहाँ गिर रहे? इंदिरा। इंदिरा मतलब कुइया, कुआं, वेल कहिला ओके। झारखंड में सबसे ज्यादा कुआं कहाँ है? और के बताए के बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन जीएस कर, झारखंड जीएस कर। झारखंड में सबसे ज्यादा तालाब कहाँ है? यहो और क्वेश्चन एकदम बहुत इंपॉर्टेंट है। कुआं कहाँ है, तालाब कहाँ है? झारखंड में सबसे ज्यादा नहर कहाँ है? ई भी और बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन है। और नहर कर लंबाई जरूर याद कर लो, बाकी केकरू करब चाहे नहीं करब। कितना लंबा नहर झारखंड में? झारखंड जीएस, झारखंड जीएस कर भी वीडियो काल मिली और के। हाँ नहीं, देख लो, इंपॉर्टेंट क्वेश्चन कर साथ हम पहुंचती। अब राउरे सोचत हो कि सर, एक महीना बाद राउर के कैसे याद डाला के पढ़ाए के हने वीडियो डाले के? तो बाबू बता थी, नगर पालिका का जब क्वेश्चन के हम देख रहे हैं नागपुरी में और जब देखली तो बहुत तुतु में भी होलक, हम आगे आगे होली, कोई टीचर नहीं होला, तब किचकिचाए के हम पीछे हो गए और कहली कि आज कर बाद हम नागपुरी नहीं पढ़ाब। कहले कि हमार मन एकदम पूरी तरह से निराश हो जा रहे, एकदम अंदर से सब कुछ खत्म हो जा रहे। तब स्टूडेंट मने हमके हनुमान जी जैसन जगा लें, कहले कि नहीं सर, जाग जाइए, कोई बात नहीं, नगर पालिका का रिजल्ट नहीं आएगा लग रहा है। काहे तो जे कहाँ कहाँ कांड होला, हुआ कर एग्जाम हुई तब ने रिजल्ट अभी। तब वो मैंने जगह है से ले आए है। अगला का है, महाजन शिवा कर घरे का तगादा करत रहे? खेती बाड़ी कर, जनी कर। जनी कैसे तगादा करे? महाजन शिवा घरे का चीज का तगादा करत रहे? खेती बाड़ी कर, गरु छगरी कर, ऋण कर की घर दूरा कर। तो याद रखब ऋण के, ऋण मतलब होवेला कर्जा। हम इनके यहाँ कर्जा पैसा होवेला नहीं, ओके ऋण कहिला। और शिवा कर कतई भाई बहन रहा है? अगर पूछ दिलक तो एक भाई एक बहन। कय गो बेटा बेटी? तो पांच गो बेटा बेटी रहे शिवा कर, है ना? याद रखब, एक बोहरिया कर का नाम रहे? पारो, है ने? का नाम रहे? पारो। क्या अदा क्या जलवे तेरे पारो गाना रहे ने, वह वाला पारो रहे शिवा करी। अगला प्रश्न आवत है, गरीब कहते बात सिरायला काहे के? मुहावरा है के, कहावत है के, पहेली है के? तो याद रखब काहे के बाबू, गरीब कहते बातें सिरायला काहे के बाबू? कहावत है के, कहावत, कहावत नहीं, कहावेला कहावत। नागपुरी लोकगीत संग्रहकर्ता कौन है काय? नागपुरी लोकगीत कर संग्रहकर्ता के है काय? तो हम इनकर है काय गिरधारी राम गंझू जी है काय। आगे है, नागपुरी के लोकगीतों की भाषा क्या होती है? लोकगीत जे होवेला नहीं, ओकर भाषा के बारे में और के पूछल जाते कि लोकगीत कर भाषा का होवेला। ई गलती से ठीक हो गेला, अपडेट ले ल। याद रखब, पहला सरल, दूसरा सहज, तीसरा मधुर, चौथा तीनों। तो तीनों कर तीनों होवेला। लोकगीत कर भाषा का होवेला? तीनों कर तीनों, मतलब सरल भी होवेला, सहज भी होवेला, मधुर भी होवेला। आगे, हाथी धीरे से आलक। हाथी का करलक? धीरे से आलक और धान के खाए सिरालक। इकर में धीरे कौन क्रिया है के? तो इकर में धीरिया के कौन क्रिया है कि कौन क्रिया विशेषण है के? काल, समूह, भाव, रीति। तो आंसर हो जाए रीति। का हो जाए? रीति होवी। याद रखब, क्रिया कर अर्थ कर, क्रिया विशेषण कर भेद जे होवेला उ तीन गो होवेला। कै गो होवेला? तीन गो होवेला। एगो अर्थ कर आधार पर, दूसरा प्रयोग कर आधार पर और रूप के आधार पर। हम जो वीडियो बनाही उकर में तीनों से व्याकरण से पढ़ाई। वीरेंद्र जी कर भी किताब से पढ़ाई, शकुंतला मिश्र कर भी किताब से पढ़ाई, नौरंगी जी कर भी किताब से पढ़ाई। कोर्स में पूरा अपडेट है, याद रखो। तो क्रिया विशेषण कर कै गो भेद? तीन गो। अर्थ के आधार पर, प्रयोग के आधार पर, रूप के आधार पर। अर्थ के आधार पर कै गो क्रिया विशेषण कर भेद होवेला? चार गो भेद होवेला। अगर राउर के पूछी प्रयोग कर आधार पर क्रिया विशेषण कर कै गो भेद होवेला? तीन गो होवेला। अगर राउर के पूछी रूप कर आधार पर क्रिया विशेषण कर कै गो भेद होवेला? तो तीन गो भेद होवेला। कै गो भेद होवेला? तीन गो भेद होवेला। अगला जे आवत है क्वेश्चन राउर सामने में स्क्रीन में देखत रह, जिस सबसे क्रिया के होने का तरीका जाना जाता है वह कौन सा क्रिया विशेषण होता है? जेकर सर और कर मतलब ओकर तरीका जान जाले, ओके का कहे ना? काल नहीं, परिणाम परिमाण नहीं, दिशा नहीं, रीति। का कहिला? रीति। रीतिवाचक क्रिया विशेषण। वीडियो में जाओ, कोर्स में जाओ, वह पूरा कोर्स में अच्छा से समझा ले एकदम आराम से। सुशीला के होश कखन आए रहे? तो सुशीला के कखन होश आए रहे? दोसर दिन बिहान में। ऑप्शन नहीं देवे, भुला गेल सब कोई, है नहीं? दोसर दिन कौन बेरा? दोसर दिन आए रहे। आ याद रखब, ओकर में ई जे सुशीला कर जे कहनी है के, वो कौन कहनी कर भाव, कौन कहनी कर हिस्सा है के? तो मनपूरन कहनी कर हिस्सा है के। कौन बुक में है मनपूरन? तो रुगड़ा खुखड़ी में है मनपूरन। ई जे मनपूरन कहनी है के, वो के लिखे हैं? रणविजय नाथ शाहदेव। जे लिख रहे हैं का? आज़ादी खातिर। के लिख रहे हैं? आज़ादी खातिर, है नहीं? वो वह लिख रहे हैं। इकर में जे कहनी है। कहनी है के कर खिरोधर सिंह कर तीसरा पत्नी कर साथ जे कहनी है। इनकर जे पहला पत्नी रहे, इनकर जे पहला पत्नी रहे वो का रहे, मर जाएला, एगो बेटी होवेला लीला। दूसर पत्नी जे रहे वो भाटा तोड़े जाला, भाटा कर कांटा घुसेला और बेचारी ओहो निकल जाएला। इकर में जे खिरोधर सिंह रहे ना, उनकर जे भाई रहेला वो भाई चचेरा रहेला, चचेरा भाई अपन भाई नहीं रहेला, उकर नाम रहेला च से चचेरा, च से चरचेरा नहीं सॉरी च से चचेरा, च से चक्रधर सिंह और भ से भाटू के रहे तो ग से गजाधर सिंह। नहीं समझ में आलक? तीन बोहरिया, पहला बोहरिया जे रहे उकर से बेटी उकर नाम लीला, दूसरा पहला बोहरिया रहे वो 2 साल तक टिकेला इनकर जगह है ने, और तब तक खिरोधर सिंह कर उम्र हो जाला 20 साल। फिर दूसर जनी आवेला और दूसर जनी का साथी 10 साल रहे ना और भाटा कर कांटा ठेसुआ के ओहो निकल ले, ओकर पांच गो छुआ रहना, जैसे शिवा कर पांच गो छुआ रहना, ठीक है। उ निकलेला 10 साल कर बाद, मतलब 30, जब 30वां साल होवेला उकर बाद आवेला इनकर तीसरा जनी जेकर नाम का रहेला बाबू सुशीला। का नाम रहेला? सुशीला। और चोर चोरो चचेरा भाई के रहेला चक्रधर सिंह, याद रखब, चोर चोरो चचेरा तब याद रही है ना। इनका भाटू कर का नाम रहेला? गजाधर सिंह। का रहेला? गजाधर सिंह। आगे बहुत कोई कहला है कि सर इंडिया हार गया, सर इंडिया हार गया। अरे इंडिया है रे, भारत थोड़े है रे बुड़बक, माने इंडिया जो हारलक, भारत नहीं आए रे, भारत कभी नहीं हारेला। के सोचत रहे कि एकर भाई में घरनी कर सुख न के कहत रहे कि भरनी कर सुख नखौ रे तोर दी तोर हिस्सा में। पहला ऑप्शन खिरोधर सिंह, दूसरा ऑप्शन रंथू सिंह, है नहीं? तो का के कहत रहे, के सोचत रहे कि एकर भाई में घरनी कर सुख नखे? खिरोधर सिंह। के सोचत रहे? खिरोधर सिंह। और ऐसा काल सोचत रहे खिरोधर सिंह? काले तीन गो बोहरिया मर जा रहे, मन पूरन कहनी, तीन गो बोहरिया मोरल। पहला मोरलक 2 साल में, दूसरा मोरलक 10 साल, तो उनकर उम्र रहे 18 में पहला जनी, 20वां में दूसरा जनी, 30वां में तीसरा जनी। से ले कहले हन झामलाल बुढ़वा की पीटे का पार हमरा करम में जोरू नहीं वाला हिसाब हो जा रहे। ध्यान दो है। तो पहला पत्नी जब मर जा रहे, इनकर साथ 2 साल कर रहे, मतलब कि 2 साल उनकर साथ बीतलक और मर गल और बेटी होलक लीला। ओकर बाद उनकर उम्र हो गलक 20 साल, से ले बताते डिफाइन करत थी। और दूसरा पत्नी के लान 20वां साल में, उ रहलक इनकर साथ 30 साल और फिर वो पाँच गो छुआ दे के मर गलक। और ओकर बाद जे रहे और ओकर बाद जे शादी करले ओकर नाम रहे सुशीला। का नाम रहे? सुशीला। और उ नहीं मर रहे, ओकर सांपो चाबलक तबो उ नहीं मरलक। बहुत खतरनाक 20 कर दवाई जानत रहे, सांप कर 20 कर। अगर राउर के पूछ दे कि मनपूरन में खिरोधर सिंह कर कै गो छुआ, तो टोटल छुआ रहे सात गो। कै गो छुआ? सात गो छुआ रहे बाबू, याद राखब। आगे कौन बरन कर पर जो और हम जब पढ़ाई ने तो हुआ भी इसने पढ़ाई, कोर्स का लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है भैया। झारखंड भी वैसने पढ़ाई ला, नागपुरी सब नागपुरी वैसने है बाबू। एकदम आराम से पढ़ो, मस्त पढ़ो, बिंदास पढ़ो, नींद फाटल रहे चाहिए बस। कौन बरन कर प्रयोग बोले कर रीति और स्वराघात पर निर्भर करेला? उ, ऊ, ई सब तो याद रखब, सब रीति में सब करेला। उ, ऊ, ई, समझ गली, सब कर सब करेला। हाँ, मृत्युंजय नाथ शर्मा, मृत्युंजय नाथ शर्मा जानत हो, ये हमारे दोस्त का दादाजी परम पूज्य मृत्युंजय नाथ शर्मा कर जन्म कहिया हो रहे? 30 जुलाई 1922 के, 30 जून 1925 के। तो याद रखब, 30 जुलाई 1922 के। लेकिन जे सरकारी दस्तावेज है उकर में इनकर डेट का देवल है? 1925। कब देवल है? 1925। आम बजट और रेलवे बजट यही दावत 1924-25 बिहाने लिखवाई। मृत्युंजय नाथ शर्मा कर मौसी कर का नाम रहे? मृत्युंजय नाथ शर्मा जे रहे उनकर मौसी कर का नाम रहे? तो सरस्वती। का नाम रहे? सरस्वती देवी। का नाम रहे? सरस्वती देवी। अगला जे प्रश्न आवत है 40 नंबर कर है, गीतायन। का लिखल है बाबू? का लिखल है बाबू? गीतायन। का लिखल है? गीतायन कौन ग्रंथ कर अनुवाद है? गीतायन जे है कौन ग्रंथ कर अनुवाद है? रामचरित मानस कर, श्रीमद् भगवत गीता कर। तो याद रखब, श्रीमद् भगवत गीता कर अनुवाद के। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, उकरे अनुवाद के का? गीतायन। भगवत गीता, गीता से गीतायन, कंफ्यूज करे के जरूरत नहीं। लिखे वाला कौन? हमारे दोस्त कर दादाजी ऑप्शन में रही मृत्युंजय नाथ शर्मा। तो हमारे दोस्त का दादाजी नहीं रही लिखल, लिखल रही मृत्युंजय नाथ शर्मा, ऐसा लिखल रही। अरे मैंने भी पूरा एकदम कचर कचर देते रहिला। आगे ऑप्शन का है? ऑप्शन में टिक हो जाते होने से। बीपी श्री कौन भाषा में एमए कर रहा है? हिंदी में कर रहा है कि नागपुरी में कर रहे हैं? तो के बताए कि जल्दी से बताए क्या हो। तो अगर पढ़ी लिखी तो 1 सेकंड 2 सेकंड हमको दो, सांस खींच ले थोड़ा भीतरे से भीतरे खींच ले, जल्दी बताओ। बीपी केसरी कौन भाषा में एमए कर रहा है? बीपी केसरी कौन भाषा में एमए कर रहे? कमेंट करो तब बहादुरी है। नहीं रे, हम ई सोचत हियो, सोचे ना। वो साउथ इंडियन वाला मत सोचो। एगो फिल्म रहे, उकर में हीरोइन रहे, वो कहते रहे, हम भीतरे भीतरे सोच रहे हैं, भीतरे भीतरे खा रहे हैं, भीतरे भीतरे हंस रहे हैं। शायद अल्लू अर्जुन, शायद अल्लू अर्जुन उकर में हीरो रहेला। उ टाइप कर मत सोचो। टाइप करो उंगली से कि हाँ, ई क्वेश्चन आलक। राउर सचिवालय के परीक्षा देवा थी और चौथा नंबर क्वेश्चन है कि राउर के लिखे है। लिखो, हिंदी नागपुरी, नागपुरी हिंदी, नागपुरी हिंदी, हिंदी नागपुरी। याद रहा, कभी का सही जवाब हो जाला का हो जाला? हिंदी नागपुरी नहीं होवी। हिने टिक कर हम तक देख ले, हम कह रहे हैं नागपुरी, भीतर भीतर कही, नहीं बाबू, हिंदी होवेला। साहित्य के तत्व एवं आयाम, साहित्य के वो बीपी केसरी कर है जी। हाँ, याद रखब। साहित्य के तत्व एवं आयाम कैसन रचना है के? तो बीपी केसरी कर है के ई छप्पल है कि बेछप्पल है? तो याद रखब, ई छप्पल है। का छप्पल है? साहित्य के तत्व और उनके आयाम। अगला प्रश्न है, झारखंड के साधारण कैसन रचना है के? तो याद रखब, झारखंड के साधारण कैसन रचना है के? ई पत्रिका वाला रचना है के कि अध्ययन वाला रचना है के? जल्दी बताओ। अगर पढ़ी तो के जानत हो। अब बीपी केसरी से दू गो क्वेश्चन दे रहे, धीरे धीरे बता थी, कान में ध्यान रखब। हाँ, के मत बता बात के फिर देवी बीपी केसरी से। जल्दी से टाइप करके बताओ। तो याद रखब, ये का है के? अध्ययन है के। का है के? अध्ययन है के। और का चीज कर अध्ययन है? तो जाति विज्ञान कर अध्ययन है। एकदम कंठस्थ करके रखू, है नहीं? बीपी केसरी। अगला जे प्रश्न आवत है राउर स्क्रीन में ऐसा लिखल है, स्क्रीन नहीं होएला, स्क्रीन होएला। बार बार समझाती, समझत ना के। ठाकुर विश्वनाथ शाही का है के? ठाकुर विश्वनाथ शाही का है के? नाटक है के कहनी है के? तो बीपी केसरी कर लिखल का है के? का है के? नाटक है नहीं? नाटक पढ़ी नहीं, ओकर में देख रहे हैं, पकड़ना हम तुमको गोली मार देगा कहते रहे नहीं। वीडियो हमारे यूट्यूब में छोड़ल है, पूरा सुधराल है, जाके देख लो। जीवन समस्या कौन भाषा में लिखल जाए रहे? तो जीवन समस्या नागपुरी में लिख रहा है कि हिंदी में लिख रहा है? सबसे पहले तो आपको बताना है कि इसको कौन लिखे थे। तो ध्यान दो, अभी के लिख रहा है पीकेआर, प्रफुल्ल कुमार रॉय लिख रहे हैं। और कौन क्लास में रहे तब लिख रहे हैं? तो आठवां क्लास में रहे तब लिख रहे हैं। और कौन भाषा में लिख रहे हैं? हिंदी में। अब राउर के टाइप करके आवे का, ई जे जीवन समस्या है, ई जे जीवन समस्या है, ई जे जीवन समस्या है, वो का है के? गद्य के, पद है के, कहानी है के, कविता है के, गीत है के, लेख है के, निबंध है के, एस्से है के, राइटिंग है के, का है के? अध्ययन है के। राउर के लिख के आवे के। अगला क्वेश्चन है 46 नंबर, प्रफुल्ल कुमार राय बी कॉम कब कर रहे हैं? 1950 में, 1953 में? तो ध्यान दो, अब 1953 में कर रहे हैं। राउर के बताए है, मैट्रिक पास कहिया कर रहा है? इनकर शादी 1947 के हो रहे, जब देश आजाद हो रहे, गुलाम हो जा रहे हैं। राउर के ट्रिक बताए, यूट्यूब में वीडियो पड़ल है, जाके देख लो। और जब देखब अच्छा लागी तो उंगली के एकदम मत रोकब, शेयर करब, सब्सक्राइब करब और जरूर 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 लाइक जरूर करब। हिम्मत बढ़ेला हमरो तनी तनी। आगे जो क्वेश्चन है, वो लिखल है ई प्रकार से, शारदा प्रसाद शर्मा के पुत्र का क्या नाम था? शारदा प्रसाद शर्मा जी हैं, उनकर बेटा का नाम है नवीन कांत शर्मा, अवनीकांत शर्मा। उनकर बेटा का नाम है के का? अवनीकांत शर्मा। अगला प्रश्न शारदा प्रसाद शर्मा से, शारदा प्रसाद शर्मा कौन रचना में 1857 से 1900 कर क्रांति कर वर्णन कर रहे हैं? 1857 से 1900 कर क्रांति कर वर्णन कर रहे हैं। तो पहला ऑप्शन लिखल है, भाइयों बहनों, भाइयों बहनों, अभिमन्यु युद्ध प्रस्थान और दूसरा है भगवान एक पूरब के। जल्दी बताओ तो, जल्दी बताओ। याद रख, भगवान एक पूरब के इकर सही जवाब है। अगला जो प्रश्न है, वही प्रकार से देवल है। ध्यान दो, शारदा प्रसाद शर्मा कर मृत्यु कतई बछर में हो रहे? कई साल में ई दुनिया छोड़ के चल जा रहे हैं, भाइयों बहनों? तो याद रखब, ई दुनिया छोड़ के जा रहे हैं 84 साल में। इनकर जन्म हो रहे 5 नवंबर 1927। रेडियो वाला क्वेश्चन कल दिखवा रहे नहीं, हेलो हेलो गाड़ी ड्राइवर कर जनी वाला। याद रख, 5 नवंबर 1927 के हो रहे और कहाँ हो रहे? डुमरडी गुमला में। कहाँ हो रहे? डुमरडी गुमला में। अगला जो प्रश्न आवत है, वो है 50 नंबर कर, शारदा प्रसाद शर्मा कर कौन गीत में सामाजिक वर्णन है? विप्लवी महान में है या फिर गीत आइज के में है? तो याद रखब, कौन गीत में सामाजिक वर्णन है? तो गीत आइज के में वो सामाजिक वर्णन है। उतार चढ़ाव कर जे हो यानी गांव घर समाज कर बीच में उकर पूरा वर्णन है। अगला प्रश्न है, कड़की उठले तलवारी सही चलना धारी धारी कौन ईस्वी कर वर्णन है? ये जे गीत है, नहीं, कविता है। उकर में गीत है के कड़की उठले तरवारी का है के, याद रखब, गीत की कविता तो गीत है के। और इके लिख के है प्रफुल्ल कुमार रॉय लिख रहे हैं। पर कड़की उठले तरवारी सही चलना धारी धारी जे है, उ कब, उ कौन कौन साल कर उकर में वर्णन करल जाए? तो that is answer का है के 1857 कर। केकर वर्णन है के? 1857 कर वर्णन है के। और इकर में प्रफुल्ल कुमार राय कर है गीतकार। और का लिख है तो उनकर जन्म कब हुए? 8 फरवरी 1926 के। बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन है जन्म। उनकर मृत्यु 7 फरवरी 1991 के होलक। और मृत्यु कौन बीमारी से? तो कैंसर से होलक। ई कड़की उठले तरवारी जे सही चलले धारी धारी में कई गो पद है? तो याद रखब, सात गो। सूरज भगवान का कई गो घोड़ा? सात गो। सूरज भगवान का सारथी कर का नाम है के? अरुण। विष्णु भगवान का सारथी कर का नाम है के? गरुण। और अरुण और गरुण दोनों के है के? दोनों भाई है का? हाँ, याद रखब। हाँ, सात गो हाँ नहीं। और कड़की उठले तरवारी कौन रस में लिखल है? तो वीर रस में लिखल है। कौन रस में लिखल है? मौध रस, वीर रस, बोका मने। हाँ, आगे का लिखल है? थोड़ा स्क्रीनवा के नीचे कर। हाँ, युद्ध कर रणभेरी के मन फूक फूक रहा है? फिरंगी मन, पुलिस मन, शहीद शाहिद शहीद मन। तो के मन फूक रहा है? शहीद मन। देख के फिरंगी चाल डैश कौन कविता कर पंक्ति है के? तो कड़की उठले तरवारी कर है के। इकर में कय गो क्रांतिकारी कर नाम आहे राउर के पूछल जाए तो याद रखब, चार गो। कय गो? चार गो हने। कौन कौन? विश्वनाथ शाही, शेख भिखारी, नादिर, नादिर अली और गणपत राय हने। और अगर नाटक में जाओ तो ढेर सारा, लेकिन अगर गीत में आओ तो भैया चाइरे गो कर नाम है: विश्वनाथ, शेख भिखारी कर, नादिर अली कर और गणपत कर। और हुने जाब तब तो गण परगणायत फरगणायत ढेरे कोई कर नाम। परगणित तो नहीं रहे, लेकिन बाकी रहे। जयमंगल रहे नहीं? जयमंगल हुने तब बहुत कोई रहे। 54 नंबर, पलंग में सिर टेक के कलपेला? पलंग में सिर के टेकेला और मुरुक कांदेला के? गोमकाइन के महंत घासी। तो सही जवाब हो जाए, कौन हो जाए सही जवाब? गलत, गोमकाइन। गोमकाइन मतलब बोहरिया। ई कौन गीत कर है के? तो याद रखो, पापी प्राण छूटे नहीं झटके, पापी प्राण झूटे नहीं झटके। और इकर रचयिता है काय कौन? महंत घासी। के है काय? महंत घासी। गीत कर बोल कैसे है हुआ से के राउर के बता थी। रोवत माता पिता परिवार बंधु सुता। का बोली? रोवत माता पिता परिवार बंधु सुता, तिरिया और कलपत पर पलंग सर टेकी, कहो प्राण पापी प्राण नहीं छूटे। यही दावत है नहीं ओहे वाला है के। थोड़ा थोड़ा तो याद है, हल्का हल्का याद है। ये लाइन याद रह रहा है से ले रहा के सुना ली। 55 नंबर, जब जाब तो खतरनाक क्वेश्चन आवत है। तीर और तरवार देख के कौन कायर लके भागे लागेला? के भागेला तीर और तरवार देख के? डाकू, धन कर लोभी, शोषक, तीनों। तो याद रखब, सब कर सब भागे ना, शोषण करे वाला भी, धन कर लोभी भी और डाकू भी। याद रखब। ई के का है के? तो गीत है के आजादी खातिर कर। का करे के? आजादी खातिर गीत करे के। और ई के लिखे हैं? तो लाल साहब लिखे हैं, लाल रणविजय नाथ शाहदेव लिखे हैं। इकर में भैया कय गो पद है? तो याद रखब, इकर में कय गो पद है? तीन गो पद है। कय गो पद है? तीन गो। अगला जे प्रश्न आवत है, सीडी सिंह कर कौन नागपुरी काव्य संग्रह प्रकाशित होलक? सीडी सिंह कर कौन नागपुरी काव्य प्रकाशित होलक? तो झारखंड दर्पण, झारखंड समर्पण। तो याद रखब, सही जवाब है के झारखंड दर्पण। का नाम है के? चंद्रदेव सिंह, झारखंड दर्पण। भरत नायक कर देहांत कहिया होला? तो भाइयों बहनों, याद रखब, 2008 की 2009? तो सही जवाब है के 2008 में हने। भरत नायक कर बाप कर का नाम रहे? राजू नायक। कहाँ जन्म हो रे? बलालुंग में। इनका डेट ऑफ बर्थ का है? 1940। बलालुंग जाना थी नहीं? रिंग रोड जाब, धुरुआ डैम बटे जाब तो डहरे में एक जगह बलालुंग मिलेला। वो जगह से भी एगो डहर है, हुने से पूर्वे निकली और एगो घूम के जाब तो हुने से निकलेला रिंग रोड से। वह बलालुंग में हमर फुफ्फू घर के बलालुंग। अगला प्रश्न है का, जेठ मास में धूप कैसन करेला? सुंदर करेला, लहलह करेला, मुरुख सुंदर करेला, शोभ। तो याद राखब, जेठ मास में धूप का करेला? लह लह करेला। का करेला? लह लह करेला। ई का है के? गीत की कविता। जेठ मासती कविता काहे के? कविता। ई के लिखे हैं? भरत, भरत न से नायक। के लिखे हैं? भरत नायक। कय गो पद है? तो याद राखब, कय गो पद है इकर में? तीन गो पद है। आजादी खातिर में भी कय गो पद है? तीन गो पद है। अगला जे प्रश्न आवत है, वो हमरे कर स्क्रीन में ई है, देखब ध्यान से। धनेंद्र प्रवाही कर बाप कर का नाम रहे? भवानी शंकर मिश्र, के पाठक हने। तो याद राखब, उनकर बाप कर नाम रहे भवानी शंकर। मिश्र रहे। और ई कौन कौन कविता लिखे धनेंद्र प्रवाही हम इनकर जीवन में, हम इनकर सचिवालय वाला जीवन में? तो याद रखब, तुलसी और कैक्टस। का लिखा है? तुलसी और कैक्टस। और तुलसी और कैक्टस का है के पूछ देवी राउर के, तो बता कविता। इनकर जन्म, धनेंद्र प्रवाही कर जन्म कहाँ हो रहे? चोरिया गांव में। कै तारीख के? 3 जनवरी के। कै तारीख के? 3 जनवरी के 1944 में। कब? 3 जनवरी 1944 के। झारखंड कर एगो बहुत बड़का वीर हस्ती हैं, ज्ञानी हस्ती है, उनकर जन्म 3 जनवरी के हो रहे। कमेंट एरिया में भर के जाओ। इनकर मृत्यु कब होलक? राउर के एके लिखे है, मृत्यु कब होलक? 3 जनवरी 1944 जन्म, राउर के मृत्यु बताए है। इनकर माय कर नाम रहे सावित्री। याद रखब, शारदा प्रसाद सम्मान इनके देवल जाए रहे और दे के रहे। के दे रहे? नागपुरी संस्थान पिठोरिया वाला। इनकर तीन काव्य कृति प्रकाशित हो है और नेट में जब देखब नहीं तो चार गो देवेला, लेकिन बुक के जब खोलब तो तीन गो देवेला, छंद छंद, लोर और अगम्बेस। और नेट के खोलब तो चार गो काव्य प्रकाशित हो है, ऐसा कहल जाते हैं। तो देख लो, अपडेट कर लो, हो सके हाल फिलहाल में कर देवल जाए होगी। आगे है, आगे है, आगे है, आगे है। का लिखल है? खोंगसो। का लिखल है? खोंगसो तोर बेतरा में, खोंगसो तोर बेतरा में कैसन चमकत रहे? खोंगसो जो है तोर बेतरा कविता में कैसन चमकत रहे? तो कैसन चमकत रहे? ऑप्शन है चांदी कर रुपया जैसन, सोना कर रुपया जैसन। तो आंसर है का? तोर बेतरा, याद रखब, चांदी कर रुपया जैसन। तोर बेतरा का है के? कविता है के लिखा है? गिरधारी राम गोंझू। अगला जो प्रश्न आवत है, जगत जननी कविता कर अनुसार यमराज से कीन के नहीं हार लें? तो के नहीं हार रहे हैं यमराज से? सावित्री नहीं हार रहे हैं। जगत जननी कविता के लिखे? तो शकुंतला मिश्र लिखे जगत जननी। है इकर में का चीज का संवाद है? तो माता और पेट में रहे वाला भ्रूण जो पुत्री है, उकर बीच में का है? संवाद है। भ्रूण कर अध्ययन के का कहे ना? बहुत बार आवेला एसएससी में, एम्ब्रियोलॉजी। का कहे ना? एम्ब्रियोलॉजी। अगला जो प्रश्न है, नल विपत्ति को कौन सहन करती है? नल विपत्ति को कौन सहन करती है? तो याद राखब, दमयंती, कस्तूरबा, गंधारी। तो याद राखब, के सहन करेला? दमयंती अपन पति से बिछड़ जाएला। राउरे उ बुक पढ़ हो बन केवरा, पिछला सचिवालय वाला जो बुक रहे, वहाँ भी रहे और जगत जननी कविता में भी ये चीज वर्णित है। आगे जब जाब तो बहुत मजा आवी। 63 नंबर हम पहुंच गए बाबू। हाँ, जगत जननी कविता में पढ़ लिख के का बने के बात कहल जाए? सरोजनी बने के बात कहल जाए, इंदिरा बने के बात कहल जाए, कल्पना बने के बात कहल जाए। तो सब कर सब बने कर बात कहल जाए। अगला जो क्वेश्चन है, वो क्वेश्चन ई प्रकार से है, 2011 में शकुंतला मिश्र कर कौन उपन्यास प्रकाशित हो रहे? तो याद राखब, सातों नदी पार, नदिया के पार, दुयो। तो याद राखब, सातों नदी पार शकुंतला मिश्र कर का हो रहे? 2011 में प्रकाशित हो रहे। अगला जो प्रश्न है, शकुंतला मिश्र के प्रफुल्ल सम्मान कब मिल रहे? कहिया मिल रहे? 19 में, 20 में, 21 में, 22 में। तो आंसर हो जाए रहे और का प्रफुल्ल सम्मान इनके मिल रहे 2022 में। अगला जो प्रश्न है, गंझू कर बाप कर का नाम रहे? इंद्रनाथ गंझू, गंजेंद्र नाथ गंझू। तो याद राखब, इंद्रनाथ गंझू। अगला जो प्रश्न है, वही प्रकार से है, गंझू कर मृत्यु कब होलक? 15 अप्रैल 2020, 15 अप्रैल 2021, 15 अप्रैल 2022। तो ई बनहुस दिन रहे, 15 अप्रैल 2021 के इनकर मृत्यु होलक। अगला जो क्वेश्चन है, वही प्रकार से है, नावा सालक नावा गीत में मध का से पिए कर बात करल जाए? मध मतलब है मधुरस के का से पिए कर बात करे ना? जैसे वो गीत रहे हुआ डाइन बिसाही वाला, नागपुरी लोक साहित्य भुवनेश्वर अनुज में, आसन पतई डासन के लौना पतई दोना, दोने दोने पिए मौध हिले कनक सोना। वहे लखे हियाँ लिखल है कि नवा सालक नवा गीत में का से पिए कर बात है? तो दोने दोना। हम इनकर यहाँ दोने दोना रहेला बाबू, जब शादी ब्याह होत रहे पहले। आज कल ने वाला गिलास आ गलक प्लास्टिक वाला, पहले नाव बनत रहे, एगो पतई कर नाव बनत रहे। हिने ऐसे नाव रहत रहे, सकुआ पतई के ऐसे मेड़ देवत रहे, ऐसे नाव बनत रहे। हिने पीन, हिने भी पीन, मतलब पीन का चाहिए? आलपीन वाला पीन नहीं, झाड़ू वाला पीन, झाड़ू के ढटका घुसाए देवत रहे, तब हड़िया के यहाँ ढारत रहे और हिने से मुंह लगा के आदमी ढरकाए के पियत रहे। हाँ, रावण मैंने तो नहीं पियो, लेकिन एगो शादी में जा रहे, हमके देला तो हम बोले तीन बार दे। एक बार दुश्मन के देवल जाला, मारली की तीन पैक एकदम फटाक से, एकदम देरी ना ई सब में। अब के गरियाए? ये तो रिवाज के हम करत है, केहू गरियाए थोड़े ना। तब मारले एकदम धमाधम। नवा सालक नवा गीत में लंबा लंबा का बाकी आहे? जोड़ बाकी आहे, गुना बाकी आहे, भाग बाकी आहे, सब बे। तो सब जोड़, गुना, भाग, सब कर सब का है बाकी आहे। उमड़ी गगन घन घमंड, उमड़ी गगन घन घमंड गीत में कौन राग है? भैया, नगर पालिका में बहुत अलग की कर से क्वेश्चन। याद रख, पावस राग, उदासी राग, डमकच, झूमर। तो सही जवाब का हो जाए? पावस। का हो जाए? पावस। अच्छा, इके जे लिख है, उनकर का नाम है के? कंचन। और के पूछ दे, कंचन कर वास्तविक नाम का है के? तो चुन्नीराम दुबे। का है के बाबू? चुन्नीराम दुबे। 71 नंबर जो क्वेश्चन आवत है, प्रकार से है। उमड़ी गगन घन घमंड कर कवि के है का? लक्ष्मी प्रसाद, कंचन, महंत घासी, घासी राम। तो इकर सही जवाब हो जाए, इकर सही जवाब हो जाए, इकर सही जवाब हो जाए के? उमड़ी गगन घन घमंड, कंचन। के हो जाए? कंचन। के हो जाए? कंचन। ध्यान रखब। अगला जे प्रश्न आवत है, कंचन जी कर बारे में थोड़ा सा और एगो बात रख के बता दोती है ने। नोट डाउन कर लो हमके सुनते सुनते। कंचन जी कर पूरा जानकारी, उनकर रचना कर बारे में पूरा जानकारी, उनकर बारे में भी पूरा जानकारी, उनकर रचना कर बारे में भी पूरा जानकारी बीपी केसरी के बुरहू कर मांडू राम से मिल रहे हने। बिरहू कर मांडू राम से मिल रहे और कहिया मिल रहे, पूछ दिलक तो रे बता, 25 अगस्त 1965 के पूरा कर पूरा जानकारी कंचन जी कर बारे में, मतलब चुन्नी राम दुबे कर बारे में जानकारी मिल रहे। अगला जो प्रश्न है, वो लिखल है, दुदुम्भी चहु ओरे। दुदुम्भी चहु ओरे में दुदुम्भी कर अर्थ का हुएला? मेढक हुएला, मेढकी हुएला, बाजा हुएला, बिजली। तो याद रख, बाजा। का होएला? बाजा। कौन बाजा? अगला प्रश्न है 73 नंबर, बरजू राम घर काले छोड़ रहे? पहला ऑप्शन भाई कर प्रताड़ना से, दूसरा ऑप्शन बाप कर मार से, तीसरा ऑप्शन दुयो। तो याद रख, बाप कर मार गलत, दुयो गलत, भाई कर प्रताड़ना से। अब याद रख, बरजू राम कर बारे में थोड़ा सा बता दो थी। बरजू राम जी हैं, यहाँ हम इनकर बुक में छोड़ू कपटी माया लिख है। इनकर जन्म का हो, कहाँ हो रहे? तो औलंदी गांव, सेन्हा, थाना लोहरदगा में हो रहे। पिता कर का नाम रहे? तो गोंद राम। माता कर का नाम रहे? गांधी कुमारी। जितना भी कविता है, जितना भी गीत है, उकर पूरा गीतकार कर परिचय और कवि परिचय पूरा पढ़ाई और पूरा स्क्रीन में है और कोर्स में जाके देख लो। पूरा कर पूरा पढ़ाई, एक एक अक्षर के क्यों नहीं पढ़ाए रहे से बड़ा हम पढ़ाए। सब गीत पढ़ाते रहे, हम गीतकार कर परिचय कर बाद गीत पढ़ाते। सब कविता पढ़ाते रहे, हम कविता कर कवि परिचय कर बात पढ़ाते रहे। याद रख, पढ़ा है, कोर्स में है सब। कोर्स का लिंक नीचे है। बार बार बताती ताकि राहुल भुलाए न जाओ। हाँ, पिता का नाम गोंद राम, माँ का नाम गांधी कुमारी। का नाम रहे? सुनो ध्यान से, गांधी कुमारी। दादा का नाम टीका राम, भाई का नाम देवनाथ राम। का रहे? देवनाथ राम रहे। ध्यान दो अब, ध्यान दो अब। पूरा अच्छा से पढ़ाई कहनी जैसन, जैसे कवि परिचय मैंने दे ही नहीं आठ गो में, तो दू गो कवि परिचय छोड़ल है, एगो प्रफुल्ल कुमार राय कर और एगो मृत्युंजय नाथ शर्मा कर। वीडियो चेक कर लो अब, उकर बाद देख लो अब हमर। हाँ, कैसे हम पढ़ाई ला, ऐसने पढ़ाई ला, पूरा मजा कर साथ, नींद नहीं आना चाहिए। हमार वीडियो कल परसों आए रहे, एगो लड़का भेज रहे, रितेश कुमार नाम के, बहुत अच्छा लड़का। कहलक, "सर, हम भी पढ़ते हैं आपका वीडियो से, मेरा बिल्ली भी पढ़ती है साथ में। जैसे वीडियो चलाते हैं, वो भी बैठ जाती है देखने के लिए वीडियो।" तब बिलाइर मैंने पसंद करते, रावरे मैंने पसंद नहीं करते। फिर अगला प्रश्न है का? 74 नंबर, छोड़ू कपटी माया में कौन मंदिर कर वर्णन है? तो महामाया मंदिर। यूट्यूब चैनल में फ्री डालल है हमार महामाया मंदिर, आचार्य एकेडमी राउर सर्च कर लो। पूरा कहनी पता ले, कैसे कैसे कहनी हो रहे, कैसे कैसे भूत पिचास आ रहे, जाने के चाहिए के। गुमला में है महामाया मंदिर। महामाया के कहे जे विष्णु भगवान के जे विराट रूप होवेला ने, विराट रूप ने, जे सुंदरी वाला रूप होवेला ने, ओहे बने ना महामाया। अब लंबा कहानी हो जाए ही नहीं। आओ, राजा जगन्नाथ शाहदेव का राजधानी कहाँ रहे? राजा जगन्नाथ शाहदेव का राजधानी कहाँ रहे? चुटिया रहे, पालकोट रहे, चुटिया रहे, पालकोट रहे, चुटिया रहे, पालकोट रहे, रातू रहे, हटिया रहे। तो ध्यान दो, राजा जगन्नाथ शाहदेव कर जे राजधानी रहे, वो पालकोट रहे। राउर के पूछी, चुटिया के कर राजधानी रहे? तो प्रताप राय अपन राजधानी बनाए रहे। राउर के पूछी, रातू के कर राजधानी रहे? तो राउरे कहब का उदयनाथ शाहदेव अपन राजधानी बनाए, बाद में बोलने सब कोई बैठल। हटिया में के अपन बना रहे? तो हटिया में सतरंजी रहे। राउरे कमेंट एरिया में बताओ, राजा जगन्नाथ शाहदेव जी है ने, वो अपन राजधानी कहाँ बना रहे? पालकोट, जेकर पुराना नाम का रहे प्राचीन काल में? पंपापुर। का नाम रहे? पंपापुर रहे। यहीं रखब, भगवान राम हिने से जा रहे हैं ऐसे। तो राउर के शुरू हो गया कौन मेला? सिमडेगा में कौन मेला लागेला? रामरेखा मेला। और रामरेखा मेला कई दिन तक चलेला? एग्जाम में आ चुके, राउर के बता ही झारखंड जीएस में। झारखंड जीएस में हम लिखवा ही, कई दिन तक चलेला बाबू? तो याद रखब, 3 दिन तक जगह ये हम इनका रामरेखा मेला चलेला। रामरेखा में का करे रुक रहे हैं? तो सीता माता खाना बनाए रहे हैं, राम लक्ष्मण रुक रहे हैं, खाना खाए रहे। का ले रुक रहे हैं? तू मैंने हुने से जात रहे कहाँ? दंडकारण्य। कहाँ जात रहे हैं? दंडकारण्य। दंडकारण्य कहाँ है? छत्तीसगढ़ में। कहाँ है? छत्तीसगढ़ बटे। हुने आगे बढ़ब तो महाराष्ट्र का बॉर्डर तक घुस जाला, अंदर घुसेला। याद रखब। बरजूराम कर पितामह कर का नाम रहे? बरजूराम कर पितामह कर का नाम रहे? टीकाराम। बता ली नहीं? बरजूराम कर जे पितामह रहे, उनकर का नाम रहे? तो का नाम रहे? टीकाराम। उनकर जे गांव रहे, कौन गांव रहे? अलौंदी गांव, सेना थाना। भाई से उनकर तकरार रहे। भाई कर का नाम रहे जिनके मार के भागा, तो जेकर प्रताड़ना से भागे ना? देवनाथ राम। बाप कर का नाम रहे? गोंद राम। माता का नाम गांधी कुमारी और दादा का नाम टीकाराम, जेके से ले उके टीका करत रहे सब। हाँ, 77 नंबर हमरे पहुंच गए भाइयों बहनों। का लिखल है? जगन्नाथ शाहदेव नागवंश कर कतई नंबर का राजा रहे? तो 60वां। और रघुनाथ निरपति कौन नंबर का राजा रहे? 50वां। जे का लिखे हैं? बरखा ऋतु। याद आवत है नहीं? पोड़िलो बरखा ऋतु। अगला जे प्रश्न आवत है, वो सुंदर है, बहुत सुंदर है। पोड़िलो बरखा ऋतु का लिखल है? पोड़िलो बरखा ऋतु में कवि कर विरह वेदना के कर आवल से दूर हो जाएला? तो बरखा कर आवल से दूर होएला, ग्रीष्म ऋतु कर आवल से दूर होएला कि बसंत ऋतु कर आवल से दूर होएला? तो याद रख, बरखा ऋतु। एकर बरखा ऋतु करावल से दूर हो जाएला, याद रखब। ई के लिखा है पढ़िलो बरखा ऋतु? देखने बताली रघुनाथ निरपति। कई गो पद है हिया? तो दू गो पद है। इकर में केकर वर्णन है? तो श्री हरि विष्णु कर विरह कर वर्णन है के भगवान काले रव रे हम के इतना दूर करत, इकर हिया पर वर्णन है। अगला जे प्रश्न आवत है, वो स्क्रीन में राव ई प्रकार से है, ध्यान देव। संवत 65 साल का लिखल है? संवत 65 साल गीत में केकर से विनती करल जाहे? संवत 65 साल में केकर से विनती करल जाहे? तो याद राखब, राम से, कृष्ण से, वासुदेव से, शिव से। तो याद राखब, भगवान श्री वासुदेव से विनती करल जाहे। संवत 65 साल जे है, उके के लिखें? तो दृगपाल राम देवघरिया। के लिखें बाबू? दृगपाल राम देवघरिया। और 80 नंबर कर प्रश्न में हामिन पहुंच ली हंसते हंसते। संवती 65 साल में मुद रूप से का चीज कर वर्णन करल जाहे? तो अकाल कर, चक्रवात कर, बाढ़ कर, भूकंप कर, गर्लफ्रेंड कर। तो याद राखब, अकाल कर। अकाल मतलब गर्लफ्रेंडे होएला, जे पैसा के खत्म कर देवेला। हाँ, तो याद राखब, गर्लफ्रेंड कर वर्णन है अकाल कर। अगला जो प्रश्न है, वो ई प्रकार से लिखल है, शीतला माय कर प्रकोप से शीतला। अच्छा, एगो चीज और भाइयों बहनों छूटत है थोड़ा सा। भाइयों बहनों, इके देख लो। ई जे है ना संवत 65 साल, इकरो में कई पद है? दू पद है। और पोड़ीलो बरखा ऋतु में भी कई पद है? दू पद है। ई चीज बताए करे। हाँ, 81 नंबर पहुंच गेली। शीतला माय कर प्रकोप से आदमी मन कर का, आदमी मन का होवे लागले? मजबूत होवे लागले, बॉडी बनाए लागले, विलोप होवे लागले, कमजोर होवे लागले, गरीब होवे लागले। तो सही जवाब है का? विलोप होवे लागले। उ मने विलोप होवे लागे, जन धन अन्न सब विलोप होवे लागला। अगला जे प्रश्न आवत है, वो प्रश्न राउर ई प्रकार से है। ढरू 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 दाता दिगंबर में गीतकार आठों याम कौन भगवान कर रटेक ले कई है? विष्णु भगवान, महादेव, ब्रह्मा, कार्तिक। तो याद राखा, महादेव। और ये ढरू दाता दिगंबर है के, उके के लिखे? तो उनका नाम है के का? घासी राम। का नाम है के? घासी राम। ध्यान दो। अगला जे प्रश्न है, का लिखल है? ढरू दाता दिगंबर में धनी के कल कहल जाहे? जयनाथ काशी के, महादेव के, गणेश के, शोभे के। तो याद रख, महादेव के कहल जाए? महादेव के धनी कहल जाहे। अगला जे गाना आवेला नहीं, धन बानी, धन बानी, धन बानी रउआ, धन बानी जसोदा के ललन रउआ धन बानी, एगो भजन है, उकर में कृष्ण भगवान के धन कहल जाए और ढरू दाता दिगंबर में महादेव के धन्य कहल जाए। अगला जेरा और प्रश्न आवत है, वो ई प्रकार से है। पझरा कर प्रकाशन कहाँ से होलक? पहला ऑप्शन नागपुरी प्रचारणी सभा से, ओकर दूसरा ऑप्शन आदिवासी कल्याण से, तीसरा ऑप्शन आकाशवाणी रांची से। तो याद राखब, इकर जे सही जवाब है, उकर है के आंसर का? नागपुरी प्रचारणी सभा से। एगो छूटत है का कोई क्वेश्चन? धरुदाता दिगंबर कर कुछ छूट जाएगा? अच्छा, एगो चीज थोड़ा सा बता दो। धरुदाता दिगंबर कर जे ढरुदाता दिगंबर है नहीं है नहीं, उकर जे रचयिता है, उनकर नाम है के का? तोरा के उनकर नाम हम बता का? घासीराम। घासीराम जे हैं, वो बहुत सारा बुक लिखे हैं, जेकर में बहुत सारा झारखंड के दृष्टि से गेट पूरा खोल दीजिए, बंद कर दिए है ना। उकर में बहुत सारा बुक है उनकर जे इंपॉर्टेंट है झारखंड जीएस कर दृष्टि से। झारखंड जीएस पढ़ाई तो कर में के हम बता ही बात के। नाग वंशावली यह लिखें के घासीराम, झूमर यह लिखें, उषा हरण यह लिखें, दुर्गा सप्तशती यह लिखें, सुदामा चरित यह लिखें। ये जे घासीराम है, इनकर जन्म करकट गांव, मांडर, रांची में हो रहे और इनकर बेटा का नाम रहे हुलास राम। का नाम रहे? हुलास राम। अगला जे प्रश्न है तो हो गलक 84 नंबर। 85 नंबर में जाब, गंझू कहाँ कर क्लर्क रहा है? पहला ऑप्शन एनसीडीसी, दूसरा ऑप्शन एनसीडी और चौथा ऑप्शन एनसीसी है। नहीं, इके थोड़ा सा रौरे देखब कि कहाँ होवी, नहीं बता। अगला, गोंजू गोस्सनर कॉलेज में कौन बच्चर में काम करत रहे? तो सही जवाब का है? 1978, 1977, 1976। तो सही जवाब हो जाए का? 1978। अगला जे प्रश्न राउर आवत है, गोंजू कौन उच्च न्यायालय में वकालत करत रहे? कौन उच्च न्यायालय में भैया? तो रांची तो रहे जिला पहले से, लेकिन खूंटी गुमला हुआ जिला रहे। मान लो अथी खूंटी के बाद में जिला बने, लेकिन मानती गुमला तो 83 में बनलक, लोहरदगा भी 83 में बनलक। तो ध्यान दो, खूंटी ना ना गुमला, आंसर का हो जाए राव? का हो जाए? रांची। का हुई? रांची। का लेकिन उच्च न्यायालय एखनो कहाँ है? रांची में। 88 नंबर, नागपुरी गीतों की छंद रचना कौन बछर में प्रकाशित हो रहा है? हम बोल रहे हैं नागपुरी गीतों की छंद रचना के करे के? तो कुमारी बसंती कर। एग्जाम में आलक और अबरी यहो दाव है कि केकर रचना है के, तो ई कुमारी बसंती कर। कब लिखल गेलक, प्रकाशित होलक? तो याद रखब, 1993 में। कब होलक? 1993 में। इनकर जन्म कब होलक? 1950 में। कहाँ होलक? 1950 में। अगला प्रश्न 89, 89, नहन कर मृत्यु कते बछर कर आयु में होलक? 70, 80, 90। तो याद राखब, नहन कर जे मृत्यु रहे, उपेंद्र पाल नहन, उनकर बारे में बहुत अच्छा डिस्क्रिप्शन दे, छोटा सा डिस्क्रिप्शन ई देही कि उनकर नाम कर आगे में सहनी काले लगल है, वो जरूर बता ही रहा के। छोटा सा वीडियो है, यूट्यूब में जाके चेक कर लो। हाँ, 90 वर्ष कर आयु में इनकर मृत्यु होलक। जन्म कब हो रहे? तो 15 अक्टूबर 1930 के हो रहे। इनकर मौत कब होलक? तो 29 जुलाई 2021 में हो रहे, याद राखब। अगला जो प्रश्न है 90 नंबर, 90 नंबर क्वेश्चन का कहते, सहनी उपेंद्र पाल नहन कर कै गो बेटी मान रहा है? पहला ऑप्शन 2 गो, 4 गो, 3 गो, 5 गो। तो याद रखा, 2 गो बेटी लोग था और 4 गो बेटा लोग था। कितना? 2 गो बेटियां थी और चार इनकी पुत्रियां थी, 4 गो बेटा रहा है। ध्यान रख, दोनों बता ली। 91 नंबर, रामचरितमानस का नागपुरी में अनुवाद के कह रहे हैं? नहन कह रहे हैं, गंजू कह रहे हैं, मृत्युंजय नाथ शर्मा। तो याद रखब, के कह रहे हैं? नहन, मतलब उपेंद्र पाल नहन। अगला जी ऑप्शन है, याद रखब, ये रामचरितमानस है नहीं, इके कै साल में लिख रहे हैं? 17 साल। कै साल में लिख रहे हैं? 17 साल। वीडियो में पूरा बताइए अच्छा से। आगे है, सिर दर्द में कौन सा समास होता है? सिर दर्द में कौन सा समास होएला? तो याद रखो, ऑप्शन देवल है तत्पुरुष, दूसरा ऑप्शन है अव्ययीभाव, तीसरा कर्मधारय और चौथा है द्विगु। तो याद रखब, तत्पुरुष। अगर तत्पुरुष भी रही सिर दर्द में, अगर इके और डिफाइन करी नहीं, तो इकर आंसर हो जाए का? अधिकरण तत्पुरुष। क्या हो जाए? अधिकरण तत्पुरुष हो जाए। हाँ नहीं, अगर और डिफाइन करके लिखी तो इके का लिखी? सप्तमी तत्पुरुष समास। का लिखी? सप्तमी तत्पुरुष समास इके लिखल जाए। अगर रावरे इकर विग्रह करब, अगर रावरे इकर विग्रह करब, तो विग्रह का हो जाए? सिर में दर्द। का हो जाए? सिर में दर्द में लागलक नहीं, से अधिकरण। राउर के वीडियो बनाई वह पूरा कर पूरा राउर के हम समझाही। अगला है, सांप कर उनार्थक शब्द का होएला? तो सांप कर उनार्थक शब्द होएला का? नाग, नागिन, सपौला, सपेरा। तो का होएला? सपौला। का होएला? सपेरा। उन लोग को बताइए, क्लास आने के बाद गेट नहीं बंद किया जाता है। गेट को खोलने बोलिए, सिखाइए उन लोग को सबको कि गेट कभी नहीं बंद करना है, सबके लिए खुला है दरवाजा। अगला जो प्रश्न है 94 नंबर, रोग संज्ञा शब्द से कौन धातु बनेला? रोग जो है संज्ञा धातु शब्द से कौन शब्द बनेला? तो इके राउर के खोज के आयल, रोगा, रोगवा या फिर कुछ और। इके राउर के करे का एकर धातु का बनी है? नहीं, नहीं मिली। इके राउर के खोजले, कहाँ मिली? राउर के बता देते, नौरंगी जी कर किताब में जा, 95 नंबर, हुआ पढ़ाई हम कोर्स में। हिमालय में किसिम किसिम कर जड़ी बूटी मिलेला। पहला ऑप्शन का जड़ी जातिवाचक, व्यक्तिवाचक, द्रव्यवाचक, समूहवाचक। यहाँ और के पूछल जाते नहीं, यहाँ और के पूछत है कि का पूछत है कि हिमालय में किसिम किसिम कर जड़ी बूटी मिलेला। तो हिमालय अंडरलाइन करल है, देखा तो यहाँ अंडरलाइन है ना? तो ई जे है, ई कौन वाचक है के? जातिवाचक, व्यक्तिवाचक, द्रव्यवाचक, समूहवाचक। तो ध्यान दीजिएगा, ई है के व्यक्तिवाचक। जाके उधर लौंग खा लो बाबू, खांसी पाटी लौंग खा लीजिए, मांग लीजिए लौंग उधर से, खाइए ना, ठीक हो जाएगा खांसी, तुरंत आराम मिलेगा, रिलैक्स मिलेगा। हाँ, खैनी नहीं खाना है, लौंग खाना है। खैनी खाएंगे, माल पिएंगे, माल पिएंगे मांगरी का भाटी में। तुम लोग ना नहीं सुधरेगी रे। लड़की लोग गुटखा खाती है, ठीक है, खानी कहाँ खाएगी? सोहन कुदेख में तेज है में कौन कारक है? कर्ता कारक, कर्म कारक, अधिकरण कारक, अपादान कारक। तो याद रखब, अधिकरण कारक। काहे के अधिकरण कारक है ना जी में, ध्यान दो। अगला नंबर जे है 97 नंबर, उके देखब, नागपुरी लोकगीतों में के किनका समानता दिखाई पड़ता है? भावों का, विचारों का, परिस्थितियों का, सभी का। क्वेश्चन रिपीट हो गया, तो सभी का। का हो जाए? सभी का। रिपीट हो गया, कोई बात नहीं, दो बार आया मतलब तीसरा बार आपका एग्जाम में आएगा। चलिए। आशीर्वाद है मेरा। 98 नंबर। अहोरी आढ़े कार्तिक, इके ऐसा लिखे का है, थोड़ा सा गड़बड़ा जा है छुआ मने। अहोरी आढ़े और डैश में का? कार्तिक। अहोरी आढ़े जो पर्व होला, कार्तिक महीना में होला, कार्तिक महीना में से ले कहते हैं। अहोरी आढ़े कार्तिक के गीत किस गीत के अंतर्गत आते हैं? पहला ऑप्शन महामारी, विविध, सामाजिक संस्कार। तो याद रखब, ई जे आवेला नहीं, केकर अंदर गीत आवेला? तो महावारी कर अंतर्गत आवेला। अभी जे है, ई कहाँ लिखल है ई चीज? तो पेज नंबर 116, नागपुरी, नागपुरी लोक संगीत, भुवनेश्वर अनुज, पियर रंग कर किताब। हुआ जा पेज नंबर 116 में और ई चार गो वर्गीकरण कह रहे हैं। के कह रहे हैं? उनका नाम है के भाले राव। का नाम है? के भाले राव। इकर वर्गीकरण होए की जे शायद सिम्बा पिक्चर में भाले राव नाम रहेला हीरो कर। पगला हीरो जनदाजी कोनो बेडशीट मन के पिंध के घूमेला जनी लके। आजकल ओकर जनी कहला कि और दो तीन गो को हम टारगेटे में रखे थे। हाँ, दीपिका वाला नहीं, रणवीर सिंह, तब भुलाया जाए रही। हाँ, तो याद रखा, भाले राव चार वर्गीकरण बताए। चारो हे है के बाबू, जे लिखल दिखत है नहीं यहाँ, ओहे के। याद रखा, पेज नंबर 116। बोहरे खराब किस्मत, बोहरिया ऐसा कही दो का। झंझाई नृत्य कौन करते हैं? पहला ऑप्शन है स्त्री, दूसरा ऑप्शन है पुरुष और तीसरा ऑप्शन है दोनों। तो झंझाइन के करे? जगह छुआ वैसे जिन नाची, स्त्री करेला। और कब करेला? जब पुत्र जन्म होएला तब करेला। और ई गीत में का रहेला? तो बहुत मिठास रहेला। का रहेला? बहुत मिठास रहेला। और अंतिम नंबर कर क्वेश्चन में पहुंचती, रसुआ कैसा नृत्य है? पहला ऑप्शन हाव भाव के साथ होने वाला और दूसरा ऑप्शन है का? हृदय प्रधान। तो याद रखब, लहसुआ मतलब होला लहस लहस के, मतलब हाव भाव कर साथ वेला। और इकरे साथ हमर वीडियो यह जगह समाप्त होलक। लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब, 5000 करब, अगला 100 नंबर कर वीडियो फटाक से आलक। इकरे साथ वीडियो समाप्त होलक और कोटि कोटि धन्यवाद।